संगत अस्सलाम वालेकुम, कीअं आहियो? ख़ुशि आहियो? शौकत लाशारी तालुक़ु पंहिंजो ज़िलो कंबर शहदाद कोट सां नंढड़ो हिकिड़ो अर्ज़ु खणी आयासीं ऐं सोचियोसीं त संगत सां थोरी घणी कचहरी बि थिए। अॼुकल्ह इलेक्शन जो दौरु आहे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले कंबर शहदाद कोट मां क्लीन स्वीप कंदी आहे। उतां पाकिस्तान पीपल्स पार्टी खां केर बि अॼु ॾींहं ताईं सीट न खटे सघियो आहे। पर हीअ जेका इलेक्शन अचे पई हिन में उतां जी जेका आवाम आहे उनखे ॿोॾि बरसाति मुतासिर घणो कयो, जंहिंजे करे माण्हू कुझु ख़फ़ा बि आहिनि ऐं परेशान बि आहिनि। जॾहिं असांजा नुमाइंदा वञनि था उते त सभ खां पहिरीं माण्हुनि खे चवनि था, उहे नथा चवनि पर उन्हनि जा जेके हमदर्द आहिनि त बाबा मोबाइलूं बंदि कयो। हाणे हिकिड़ो ताज़ो मुंहिंजे ॻोठ लश्कर खान लाशारी जो वाक़ियो तव्हां सां शेयर कयां थो। ऐं अॼु वरी हिकिड़ी ॿी वीडियो बि आई आहे जेका लश्कर खान लाशारी जे ॻोठ जे भरिसां हिकिड़ो ॻोठु आहे कड़ियो सबर खान, उतां जो बि हिकु नौजवान रखी आहे, उहो बि थोरो तव्हां सां ज़िक्र कंदासीं। पर सभ खां पहिरियां लश्कर खान लाशारी, छो जो मुंहिंजो अबाणो ॻोठु आहे। कुझु ॾींहं अॻु में बुरहान साहब उते पंहिंजी इलेक्शन जी कंपेन हलाइण लाइ लाशारी बिरादरी ॾे वोटनि जे लाइ वियो ऐं उते हिकिड़े नौजवान ज़मीर नाले बुरहान साहब खे चयो त तव्हां असांजा कहिड़ा कमु कराया आहिनि। जंहिं ते बुरहान साहब गुस्सो बि थियो ऐं उतां जे असांजे ॻोठ जे माण्हुनि ऐं ज़मीर खे ॾाढी रोकण जी कोशिशि कई ऐं ज़मीर उन मेड़ाक मां ॿाहिरि निकिरी घर वञणु लॻो त बुरहान खान उनखे हिकिड़े दड़के ऐं दामण सां चयो, हेॾे आ। पोइ बुरहान खान उनखे कुर्सीअ ते विहारे उनजा मसइला ॿुधा। इहा बि सुठी ॻाल्हि आहे, इहा बि बुरहान साहब जी महिरबानी जो हुन वीचारे जा मसइला ॿुधईं। पर अफ़सोस इहो आहे त उते मोबाइलूं बुरहान साहब जे हमदर्दनि बंदि करायूं। जेके बंदि न कराइनि हा त बुरहान साहब जो बि मौक़ुफ़ अची वञे हा, उहो बि अवाम ॾिसे हा। ख़ैर असांखे त ख़बर पई, छो जो मुंहिंजो ॻोठु आहे अबाणो, मूंखे त टोटल सभु ख़बरूं पयूं त छा थियो हिते। बहरहाल पाकिस्तान पीपल्स पार्टी जा नुमाइंदा जिथे बि वञनि था उन्हनि खे हिकिड़ी गुज़ारिश आहे त साईं मुंहिंजा हिन दौर में कुझु कम थींदा आहिनि, कुझु न बि थींदा आहिनि। पर जेके माण्हुनि जा कम न थिया आहिनि तव्हां उन्हनि खे परचायो, उन्हनि खे प्यारु ॾियो, मोहबत ॾियो, उन्हनि सां विड़ो न। मोबाइलूं बि बंदि न करायो। भई तव्हां मोबाइलूं बंदि छो था करायो? चलो ठीकु आहे, ओॾीमहिल तव्हां मोबाइलूं बंदि था करायो, पोइ पंहिंजे हो ख़्यालनि जो इज़हार त करे सघनि था न नौजवान। तव्हां उन्हनि जूं मोबाइलूं बंदि न करायो, उन्हनि जा मसइला ॿुधो ऐं उन्हनि जा मसइला हल कयो ऐं हुननि खे तव्हां चओ त बाबा असांखे वोट ॾियो। जेकॾहिं तव्हांखे वोट वठणा आहिनि त असांखे वोट ॾियो ऐं इनशाअल्लाह जेकॾहिं असां चूंडिजी आयासीं तव्हांजा मसइला हल कंदासीं। उन्हनि जा कहिड़ा कहिड़ा मसइला आहिनि ॻोठनि में उहे लिखो। माण्हुनि खे रोड रस्ता स्कूल न आहिनि, उहे सभु उन्हनि जा मसइला नोट कयो। बजाए तव्हां माण्हुनि खे दड़का ॾियो था, इहो को सुठो अमल थोड़ई आहे। अॼोके दौर में सभु को माण्हू शेर आहे। हर PS ते 10 माण्हू उम्मीदवार आहिनि। पोइ ज़रूरी न आहे त माण्हू तव्हांखे वोट ॾियनि, माण्हू ॿियनि खे वोट करे सघनि था। जिथे माण्हू उन्हनि खे माण्हू मुतमिन कंदा, माण्हू उन्हनि खे वोट ॾींदा। तव्हां उन्हनि खे वोट कयो, तव्हां उन्हनि खे दड़का न ॾियो। तव्हां उन्हनि खे दड़का छो था ॾियो? दड़का न ॾियो। जेके बि नौजवान आहिनि, जेके सोशल मीडिया ते एक्टिवेट आहिनि, उन्हनि जा मसइला ॿुधो, उन्हनि खे घुरायो। अगरि तव्हां उन जे इलाइक़े में वञो था त उन्हनि जा नाला तव्हां वटि नोट हुजनि, उन्हनि माण्हुनि खे विहारियो, उन्हनि खां पुछो बाबा तव्हांजा कहिड़ा कहिड़ा मसइला आहिनि, असां हल कंदासीं। असां हिकिड़ी ताज़े सर्वे कई आहे कल्ह मलीर ज़िले जी। मां रुगो तव्हांखे थोरो नंढड़ो उन मलीर ज़िले जो वाक़ियो ॿुधायां थो।
त हिकिड़ी जाइ ते असां वियासीं, मस्जिद मां निमाज़ी निकिता। मूं सोचियो त मां चयो 10-15 माण्हू आहिनि, हितां मूंखे कमेंट्स बि मिली वेंदा ऐं मुंहिंजो टाइम बि बची वेंदो ऐं मुंहिंजो ही जेका सर्वे आहे उहा घणे हद ताईं अॻिते निकिरी वेंदी। पोइ हिकिड़ो कुराड़ो हुयो, पठाण हुयो। मां उन खां पुछो, मां चयो बाबा वोट किसको दोगे? चई नज़ीर भुट्टो को। मूं वरी सम्झो, मां चयो बिलावल भुट्टे खे नज़ीर भुट्टो थो करे। मूं चयोमांसि मुंहिंजो बाबा वो बिलावल भुट्टो साहब है। चई नहीं नहीं, मैं उसको जानता हूँ, आसिफ जरदारी को भी जानता हूँ, लेकिन मैं वोट दूंगा नज़ीर भुट्टो को। मैं जो वो कैसे? चई नज़ीर भुट्टो इस टाउन का चेयरमैन है। पोइ आस्ते आस्ते मुला जॾहिं गॾु थिया त पोइ उन्हनि मुलनि मूंखे ॿुधायो, मौलवी हज़रातनि, माफ़ु कजो यार, मां उन्हनि खे मुलो चयो, मौलवी हज़रात, छो जो कंहिंजी बि तोहीन न कजे, असांखे हक़ु नथो पहुचे। सो मां मौलवियुनि खे चयो, मां चयो हीअ अमरा चए थो तव्हां वोट ॾींदुसि नज़ीर भुट्टे खे। नज़ीर भुट्टो त इलेक्शन में बीठो ई कोन्हे, त हीअ नज़ीर भुट्टे खे वोट कीअं ॾींदो? पोइ हुननि मूंखे ॿुधायो त असांजे हिन एरिया में जिते असां रहूं था, हिते पाणी कोन हुयो ऐं हिन मस्जिद में बि पाणी कोन हो। असांखे वुज़ू करण जी ॾाढी तकलीफ़ हुई। पोइ असां हितां सुज़ुकी किराए ते करे टाउन ऑफिस वियासीं, चेयरमैन साहब जी ऑफिस में वियासीं, जिते असांखे नज़ीर भुट्टे सां मुलाक़ात करण जो मौक़ो मिलियो। ऐं सभ खां पहिरीं त असां 10-15 ॼणा हुयासीं, असांखे विहारियो वियो ऐं नज़ीर भुट्टे चयो त बाबा हिन खे चांहि पीआरियो, त हिननि खां हाल अहिवाल पोइ थो वठां। असां तक़रीबन सभु वॾी उमिरि जा माण्हू हुयासीं, अछूं ॾाढियूं असांजूं, असांखे ॾाढी इज़त मिली। असां चांहि पीती, असांजो हाल अहिवाल वताईं। पोइ असां पंहिंजी दर्दारी कहाणी जेका नज़ीर भुट्टो जे अॻियां रखी, त असां सां हीअ प्रॉब्लम आहे। पोइ नज़ीर भुट्टो फ़ोन कढी हिकिड़े माण्हू सां ॻाल्हायो। फ़ोन बंदि थियण खां पोइ नज़ीर भुट्टे असांखे चयो त तव्हांजो कमु जेको आहे हफ़्ते जे अंदरि थी वेंदो। हुननि त उर्दू में ॻाल्हायो, ऐं तर्जुमो पियो कयां, त हफ़्ते जे अंदरि थी वेंदो। चई हफ़्ते जे अंदरि असांखे पाणी मिली वियो ऐं असांजे एरिया में स्ट्रीट लाइट बि लॻी आहे। असां हर निमाज़ में नज़ीर भुट्टो जे लाइ दुआ कंदा आहियूं। पोइ तव्हां असांखे ॿुधायो त असां वोट नज़ीर भुट्टो खे ॾियूं या ॿिए कंहिंखे ॾियूं? मां चयो नज़ीर भुट्टो त कोन्हे। चए नज़ीर भुट्टो वाक़ई कोन्हे, पर नज़ीर भुट्टो जंहिंजे लाइ चवंदो असां वोट उन खे कंदासीं। सो साईं मुंहिंजा कंबर शहदादकोट जा, लाड़काने जा, सिंध जा जेके बि असांजा मोहतरम साईं जेके इलेक्शन में बीठा आहिनि, उनखे हथ ॿधी गुज़ारिश था कयूं त साईं माण्हुनि जूं दुआऊं वठो। न तव्हां वटि सॼी उमिरि पीपल्स पार्टी हूंदी, न तव्हां सॼी उमिरि MN MP हूंदव। अॼु दुनिया चंड ते वञी पहुती आहे। दुनिया खे छॾियो, पड़ो सारो मुल्क असांजो इंडिया जो चंड ते वञी पहुतो आहे। सो ॻाल्हि इहा हुआ त माण्हुनि जा मसइला ॿुधो, माण्हुनि खां मोबाइलूं न फुरियो। ख़ुदा जे वास्ते माण्हुनि खे मुतमिन कयो। अगरि तव्हांखे वोट खपनि त माण्हुनि खे दड़का न ॾियो। अॼोके दौर में सभु को सेर आहे, पा केरु कोन्हे। गॾे गाॾे हलाइण वारो, चिंची हलाइण वारो ऐं रेड़े हलाइण वारो माण्हू बि ख़ुदि मुख़्तियार आहे, पंहिंजी मर्ज़ी ते वोट ॾेई सघे थो। तव्हां उन्हनि खां अगरि वोट वठणा आहिनि त उन्हनि जा दिलि खटियो, ग़रीबनि जी मदद कयो, उन्हनि जा मसइला हल कयो। मां सम्झां थो त तव्हां ज़रूरु कामयाबु थींदव। जे न त आवाम जी मर्ज़ी आहे, आवाम जंहिंखे बि वोट ॾिए, माण्हुनि खे घटि वधि न ॻाल्हायो। ग़रीबनि खे, तव्हां त क़ौमुनि जा सरदार आहियो, अदा सैयद आहियो, माण्हू तव्हांजी इज़त कनि था, पर हाणे ईअं बि न कयो न जो पंहिंजी इज़त विञाए वियो। ईअं न, ख़ुदा जे वास्ते पंहिंजी इज़त पाण वठो ऐं जन माण्हुनि खां वोट वठो, उन्हनि जा बि कमु कयो। जन माण्हुनि खां वोट न वठो, उन्हनि जा बि कमु कयो। छो जो भुट्टे साहिब जे मंशूर में इहो कोन हुयो। ऐं अॼुकल्ह सोशल मीडिया ते ॾिसूं था त उहे जेके मुर्शिद हज़रात आहिनि, उहे चवनि था असांखे वोट न ॾींदव त असां ॾे कम लाइ न अचिजो। साईं ईअं न आहे, माफ़ु कजो। कमु त तव्हांखे हल्के जा करिणा आहिनि, इलाइक़े जा करिणा आहिनि। तव्हां माण्हुनि खे लखपति ऐं करोड़पति कोन कंदव। जन खे लखपति ऐं करोड़पति कंदव उहे तव्हांजे इर्द गिर्द हूंदा, माफ़ु कंदव। ॾिसो ईअं न थियो, ईअं न कयो, कुझु ॾाह थियो त इहा असां हिकिड़ी तव्हांखे गुज़ारिश कयूं था त माण्हुनि जा कमु कयो ऐं माण्हुनि जा मसइला हल कयो। मां सम्झां थो वोट तव्हांखे मिलंदा।